الله يا الله، الله سبحان الله، الله يا الله، الله حمداً لله، الله. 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 الله الله. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على خيرة خلقه أبي القاسم محمد صلى الله عليه وآله وعلى عترته الطاهرة أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في كتابه المجيد بسم الله الرحمن الرحيم وإنك لعلى خلقنا عظيم دوستان براہاںہ گوارہ مشے سامویا اللہ پاک پاکیں کتاب قرآن شریف سورہ سور قلم آیت نمبر چھار تلاوت کے اللہ پاک اے آیت چا فرمائن اے می سونا اے پیارائیں نبی بے شک تو تمام جو اخلاق کا اے کائنات تمام جوائیں اخلاقائیں مالک ہے جے کی بھی بھی گندے چھ مرا ہمارا ہڑا چھے دیر ہے اے آیت زمین چاہ مابودائیں تو کہت اخلاق سے قسم بھی ہے یخ اخلاق بندگی گڈی فردی ایسا می اجتماعی ہیں. بندگی مطلب ہے حشت انسان وہی اللہ ساموں چترا بیہ چترا عبادت خط فردی مطلب ہے حیش انسان جکی ہوئی ذاتی زندگی ہے ہم چھترا گزاری ہے چھترا ہوا ہلائن اجتماعی مطلب ہے حشت انسان دہی انسان گنخا چترا پیش بیہ ہم زندگی یا گزاری چترا گزاری ہے अखला के इज्ताही विचा ख़ुदि दो हिसाका अथनि यखेंही ख़ानदान विचा ज़िंदगी गुज़ारे ऐं गुॾी जेकी असांजा दुही मर्दुनि ऐं गुनखा ज़िंदगी गुज़ारे ख़ानदान विचा फिद ऐं माद जेकी असां हवा ई हुकूक़ ऐं हवा जेका अहसान हवा ई इताद फर्द बारा विचा ॿुधाए थो हा त कन ॿियो गुॾी जेकी हवा हैशत इन्सानु वही जेकी लोई नी वही जेकी मेदग नी हवाई गुनखा छतरा पेश बीह हवाई गुनखा छतरा ज़िंदगी गुज़ारी ॿुधाए थो वात कयनि त मर्शी दौरु विचाए अ खे जानवर ऐं वला ज़िंदगीअ खतो ठहें ख़ुसूसनि अमेरिका ऐं यूरोप डोले मुल्क जे विचां मसलनि जेकी हाउस बा वाइफ़ बजाए हाउस मैन जेकी खतो ठहायां मतिलबु हीअ कोशिशि खणी जीअं जो मर्द ऐं बजाए औरत औरत जेकी कारोबार छा भुरां ऐं मर्द जेकी असां निदां लोहा संभाल लेकिन इस्लामु आहे औरत ऐं मर्द फितरत ख़ूबी जो हर हिकु हवा वही मुनासिबत ना कारा हवा ई मुताबिक़ ई कानून ठाहियां थी लिहाज़ा आहे क़ानून आॻा हलाइनि पहिरीं नंबर तांई निकाह क़ानून एर कई ताकी निकाह ज़रिय ना हवा ना महरमियत वाला नफ़रत वाला जेकी हुदूद आहे शको शुभात वाला जेकी हुदूदां बॉडर हवा ख़तम बिह यखें मर्द यखें औरत जेकी हस त मुनासिबे मर्दी ज़िंदगीअ गुज़ारी सघी ऐं दुही इंसान इरादो एतिरा हक़ु نبی ہے لیکن ہے ہی نکاحات رو انسان کا کچھ حقوق دار تھا دو طرف والا جی بدائیں تھے تو مولا علی اسلامہ فرمائیں تھے تو جی دو طرف ہی حقوق بھی ہیں ہاں چاہے تو مرد ہے کچھ زال کا حقوق بھی ہیں زال ہے مرد ج کا حقوق بھی ہیں اسلامات کو ہے انسان قانون چاہے مخصوص ضالی مردی زندگی فرمائیں تھا ہن بالمعروف کہ جکی شای میزن خا معروف ہے مناسب ہیں شائستان جو جی زندگی ہے ہاں ہی انا گزارے مطلب چھ مطلب واضح ہر خص ہر انسان وہی حیثیت مطابقیا ہر عورت حقوق آد کو کوش شاخت ہے انہوں کو مثال چڑیں یکھے مالدارے آئیں بالا بالاچی زر ہاں ہی ڈولیں زندگی یکھے غریب مسکین مسکینے یا اسلام لوٹینا اسلام گریب مسکینے تو وہی حیثیت مطابقیا जेकी औरत हवा ई गुनखा ज़िंदगीअ जा गुज़ार ऐं हुक़ूक अदा खनि हाई मरूफ़ विचा मुख़्तलिफ़ शइ हवा ई विचा यके है शइ त इंसानु कोशिश आहे ख़ु जेकी रोज़मरा हर रोज़ जेकी ज़िंदगीअ ज़रूरीयात आहे हवा हाई विचा बि मरुूफ़ रिआयत आहे ख़त बग़ैर रिआयत खनि जेकी जिके अस्तिंदगी गुज़ारे हाई जेकी अस्तु इंसान ख़ुदि नुक़सानु वेचैं सूर बकर आयत नंबर दो सौ दुस छटी ताईं हीअ विचा कुझु आयात मिनायां जेकी हई अहकामा बयानु खनि आहियां त इंसानु राय वही जेकी लोई ने हम मूंखां मआरुफ़ सूरत विचा ज़िंदगी गुज़ारे खपी हीअ मसलनि यखे मरहला है तरने दे ज़िंदगी विचा मिनाए जो यखे नियाणीअ जे माल सीरा खनाए ऐं सीर खनाए बादशाह ऐं औलाद बि मैशइ जेकी अफ़सोसनाकु शइ खपे मैंशइ बलोची मुआशरा चा आ, मुसीबत है शइ कई हेतिरे पहाड़ो आहे जेकी हवा विचा छं शागिदे अॼु ताईं मर्शी ताईं हवाई जेकी क़दीमी जहाालत वारा दौरु आहे छह जो यख नियाणीअ एला माना लाह गुनफे गुनखें हश नी महीना नी पर हवाई नियाणी खतोबदार आहे बुज़ा हमेशह छार ना ॻं आया है इंसाफ़ या मसालनि नियाणी जेॾीमहिल लाह ना बि हो आई लाह विचा ॿ चा महिना यखे दो महीना त जेकी मरनि ई हवाऊं घुरा दारी पर छवीह हीअं फलाह आई आहे जेकी छं वेही फिदा घुराओ आया है بلا فرض پھرا ہیرا قبول دکھے لیکن ہے ہی نیانا نی ضرورت لوگڑ ضرورت نہیں خوراک ضرورت نہیں بچہ نی لا بچہ ہم ہیرا طاقت دے کنا طاقت والے کھا کی ضرورتیں بیمار بھی ہو سکیں بیماری بیماریاں ضرورتیں مطلب ہے ہڑیں شیاں ضرورت نہیں ہماں کھیں چھاں اسلام وچا اللہ پاک فرمانے لہ ون و قسمت ہن بالمعروف تو یاد رکھے हाय शइ शइ सहुर इच खां न जो छा सहुरे जवांश खां जने नियाणी आहे हौदा माणे त ॿुड़ी बचा हौदा ॼणी मुसीबत ना ऐं जेकी तकलीफ़ बई हवा सहुरे जवांइ खां बेई ना, ना, ना अलाह पाक फर्माने हवा ई कणा जेकी बचा में नाराय नियाणी हवा ईचकाईं रिज़ कंहिं हवा हीरा ई नान न फका हीरा दई हवा हीरा आई लो लुगुड़ लटा दही हवा हीरा आई हर शइ दे हीअ जेकी ज़रूरत शइ اصلاً آئیں پھر مارج کرانی آنی اس کا کاشے ہیں لیکن افسوس نہ گوشی جی ہے جو میں گرہ برعکس ہیں ہائے ہڑیں شہیاں چھے آکھانے نیانی والے پھر ہیں مارج برداشت کرنے آیا ہے اسلام وچہ جائز ہیں قرآن شریفہ واضح ہیں لفظہ ہی چاہ گوشت ہیں بالمعروف پھر جکی چھک کا ہمارے بھی آنی ہے, ہے پھر جکیں ہر شئے ہاں ہے ہنے ضروری نے تو ہی رابیار اس لیا دستا پھالا جن امیر ہیں والا سہولتان دے

چھے زندگی آگاہ ہنٹر ہو سا گئے تو اللہ پاک بچھیں زوری زبردستی ہنے پیرین تو کوشش شاہ کھنے ہی کرے اچھے پیرین کوشش شاہ کھنے جو شاہ زندگی آگاہ بھی آلا ہنے نبی پاک صلی اللہ علیہ وآلہ وسلم آشے کے حدیث سے نقل بھی ہیے نحج الفصاحہ بچا تا ابغد الحلال الاللہ الطلاق حلال انکارہ ہمیں چاہتے انتلاقر کی جائز ہیں طلاق ہے کہ جائز انکارہ ہیں حلال انکارہ ہمیں چاہتے ہیں ہڑا جب ودی کہوان شہی جی کرے اللہ غزبناک بھی ہیں اللہ جکی زہرہ کن انسان کا غزب ناک بھی ہوا چھے ہاں طلاق نیشا گدے یکی طلاق جائز نہیں ہواں ہی کا غضب اللہ بھی ہیں پر یکی طلاق نا جائز نہیں بھی بے انصافی والے طلاق بھی اگر مرد رہا حق کے طلاق دے رہا پر بے انصافی نہ طلاق دا ہواں طلق نتیجہ چھے بھی ہیں ہواں ہے حدیث بہرحال ہے طلاق دا بعد وچاد اللہ پاکائے قانون ہے شاہ ہی شاہ جی کی استعاد طلاق دائنہ بادشاہ جی کی کچھ معروف ہے ہم وہیں ریایتہ کھنے شاہستان جی کی مناسب ہے ہم وہیں ریایتہ کھنے نہ کی طلاق دائنہ بادشاہ شاہ شاہی نفرتہ کھنے یہ مڑے یہ لوہ لو دیکھا چھے بلکہ چھے بلکہ ہے شے بلکے بلکے تو انسان ہواں دے معروف ہیں جی کی مناسب ہے ہم وہیں ریایتہ کھت اللہ پاک فرمانے وَاِدَا تَلَّقْتُمُ النِّسَاءَ جنمان شاہ مائی یہ رچے آدے طلاقہ دے, دے, دے لے و

تہ ہوان یہ بات جا دو مرحلہ ایکے مرحلہ ہے شہد شاہ شہنبیہ رانے کہا کرے شہرا وہی گورا ایرخنے معروف کہ بھی مناسبت بھی ہوا جے کی حق حقوق بھی ہوا دے اک مارے بھی دھندے بھی ہویا دے شاہشم وہی گورا ایرخنے نروے لیتے پر جے کرے ہا کارا ہن خنے تدا بھی چیا کرنے ہا عمرے ویلوہ ا عمرے بھی بے صورت معروف ہیں ہترا ہن جو شاہ ہا لٹھا جنے زاں بجا دے لودھے کھشے لے نا बल्कि जेकी मारुफ़ इस्लामा क़ायदा ठाहियां हवा ई मुताबिक़ ई आहे अहिड़ा वई लोहा छ वई माइट लोहा उमाणे हर बरू ज़ोर ज़बरदस्ती मेड़ जहिड़ो झटि खन ज़रूरत हिन हय खे हके बि खे नियाणी आहे छच खां जो इखर टाइम ताईं शेना वक़्तु गुज़ारे हो की शेना साथ दहाई पर मर्शी जे कॾहिं कंहिं छेवर छा आहीं लोहा दरा खशे तलाक दा हो माइटा माणे तॾहिं बि मुनासिबु है शइ त छा जेकी मारूफ़ ऐं मुनासिब हवाई मुताबिक़ इहा लोहा दरा खशे थी इनशा बाद वाला जेकी आया तूर बक बकराया दोस्त छटीह नंबर हवाई विचा जेॾीमहिल छा पढ़े किथे तव्हां ई चा अला पा कय मारूफ़ आहे बयानु खणे त उहो लोहा जेॾीमहिल दराओ थी त हवा छे मरहला नी जेॾीमहिल मां हैसूर बक आ, बकरा आयत नंबर दो स छटीह चा मिनायो गला पाक तलाक दाहिना बाद विचा ये हिदी आहे ज़िकरा खन माना आहीं काशे दे उमाणे निदे इस्लाम विचा निकाह बि ऐं निकाह दो सूरत है जा मुमकिन आहे या है शइ त इंसानु जेकी अस्ते हकम हरे मोयन खने नियाणी करण या हिन खन नी ठीक आई आहे जेकी हकमर मोयन खै या हिन खै आइना निकाह खय निकाह खयुनि बाद विचा विच जा मरहला मिनाए ऐं हवाइ बादशाह थोरो सही मरहला तलाक़ में मसलनि निकाह बादशाह या त आहीं जेकी नियाणी ना मर्दा जेकी अस्ते हवाइ ज़ाली मर्दी ज़िंदगी गुज़ारे है या हिन गुज़ारे ही दोहे सूरता बादशाह थोरो सही मरहला मिनाए इतिफ़ाक़ निहायता हर शइ वेही अहकाम बि वेही उसूल ऐं क़ायदा बि जेकॾहिं यके इंसान या हक़म हर मुयन खहो आईना जेकी ज़ाली मर्दी ज़िंदगी गुज़ारे होॾा तलाक दा है

بلکہ تو فورا نہیں رہا چھے کہے کہیں سبب بے کرے طلاق دا ہو جتے نیجی نماز طلاق آ دے تو تو چھے اشیرہ وی لو آچ امان تدہ بھی معروفہ ادا کھن وی ہر انسان چکا جے کی مناسبیں ہمائیں کھائی ہے جے کہنے یکے مالدار نے تو ہمائیں چکا ہمائیں کھائی جے کی آئیں مناسبت ہیں مالدار ہمائیں کھر دا ہے جے کی آئیں چکا بھی ہیں مناسبیں جے کی ऐं पर जेकॾहिं मिसकी ने तरीब जेकी आहे इस्लाम आहे जेकी आहे रियाय ते खई हद य खे चंद लमा करा कुझु रोश करा कुझु महीना ई करणा अगरि चए थो ज़ालीअ मर्दी ज़िंदगी हिन गुज़ारे छा बावजूदु अलाह पाका ठई छखा येखे हकेर खां छेकण जो ज़ाहिरी तौरु सूरत ज़ाल बीहोश त है न आईना मरुफ़ खनइ आईना नेकी खन आईना जवाय ज़िंदगी गुज़ारे तीच खां फर्ज़ु बि आहे लिहाज़ा हैशी रिआयत खनाए तमामु ज़रूरी आहे मां जेॾी महिल इहे आहियां तंहिंचका गौर आहे खनि आहियूं ऐं इनशाल्ला बाद वारे अंदरि सां ॿुधायूं हदीसांचका गौर आहे त इस्लाम विचा हमसर यानी ज़ाले खे मज़े मक़ामे ऐं हवा हीअं रिआयत खनइ हर मुसलमान छ खां फर्ज़ु आहे हैशी है है खुली क़ायदा ठाहे ही हवा

था शहरा अक़ल तस्लीम खने हवा बीहे खपी ऐं था शहरा अक़ल तस्लीम हिन खनै हवा न बीहे खपी या हेतिरा ई मसाला जेकॾहिं अक़ल हिन पहुचियो सघे त शरियत रा गिधईं त छे छे नओं पंहिंजो रस्ते जा शरियत गिधई छे हुकमाद तलाकाश पहिरीं छह हुकमाद तलाकाश बाद विचा अलाह पाकाश दुआल उठूं मारा ऐं तमामु मुसलमान वही मेहक ऐं गुनखा वही लोई आई गुनखा मारुफ़ खनफ़िका ताफ़रो दालमीन وصلى الله على محمد وآله أجمعين بحمدك يا إلهي بدأت قولي وجئتك فاضعا ربي فكن لي